अज्ज में तुसेंगी द'ऊं भैनें बारै दस्सने जा दी आं, जिं'दा नांऽ ऐ मरियम और मार्था। ते यीशु मसीह इक दिन उं'दे घर औंदे, उं'दे चेले बी औंदे उं'दे कन्नै। ते जेह्ड़ी मरियम होंदी, ओह् यीशु मसीह दे कश बौंह्दी और यीशु मसीह दियां गल्लां सुनदी। ते जेह्की मार्था होंदी, ओह् रसोई बिच कम्म करदी ऐ ते घबरांदी ते चिंता करदी, आखदी कि में केह् करां, मेरी भैन तां यीशु मसीह दे कश बैठी ऐ, ओह् मेरे कन्नै तां बिल्कुल मदद निं करै दी ऐ। ते ओह् जंदी ऐ ते आखदी ऐ कि यीशु मसीह, मेरी भैनू गी आख कि मेरे कन्नै मदद करै, में इक्कली इक्कली कम्म करै दी आं। ते यीशु मसीह आखदे हैन कि एह् मार्था, तूं घबरा ना, तूं बी मेरे कश बौह्, जि'यां मरियम बैठी ऐ, ओह् मेरियां गल्लां सुनै दी ऐ, ते तुकी मेरियां गल्लां सुनने दी जरूरत ऐ। ते जेकर तूं बी, जदूं मेरियां गल्लां सुनगी, तां तूं बी एह् जेह्का कम्म दुनियादारी चले दा ऐ, जां अस करदे आं रोज दे कम्म, उ'नें कम्में गी तूं बी शांति बिच करी सकदी ऐ। ते अज्ज असेंगी बी जरूरत ऐ कि अस बाइबल खोह्ल्लूं, अस पढ़ूं ते दिक्खूं कि सच्चे जिंदा परमेश्वर ने उत्त बिच केह् लिखेआ ऐ बाइबल दे बिच।